ডাক তো দেখ দোকা সত্যি একাই কাই লগরটাই আমার দেশে এন্তটা নাই রে মেটা কাই লগরটাই ওই রে বারলে আইলা শুনে বারলে আইলাটাই ওই একা এ তুই কেন জিবিয়াস না এ কেন জিবিয়াস তামিলনাড়ু যাইছিস ফোন রে अबे तो दीपिकाड़ी मेटा गौड़ ताड़ ध्वज राजा आदेशरे आम प्रचंडासुर महाराजा खाद्य पाड़ी आज तुम घरे पड़ी बढ़िया आते थे रे मेटा बढ़िया आइला राम के रांदा बड़ा करके ना लागे मेरे मेटा ताली दरी दरी आशा बोलसी रे मैं मोटर ना ये मटन मुटना रसी ताली तुला दरी झुकाय अरे जय कलक रांदा यसी आचे ना आम महाराजार खाद्य पाड़ी आज तुम घरे पड़ी एंता बोलला से रे ये तुम्हार घरे पड़सी आचे बोलसी कायल बोलला रे मेटा पड़सी आज केंता ए गौड़ुनी कायला ए बुढ़ी ओय तू कौन बुझी पारुनु নাই বাবু আমি ওড়িয়া কথা না বুঝু अबे দেশটা হল বুঝবু রে বাবু सुन सुन आम महाराजार खाद्य पाड़ी आज तुम सुन घरे सुन बोले पड़ी जीरो ने रे কাটা दी जन भितरे किए महाराजा खाद्य है जीव ये बेटा কাই বলছি আর শুনবি আস রে एंता बोलला नी रे मोके আলে দুই লোক ভিতরে কোনে আইবা আমার মহারাজার কাঁদি কে বললা ये मेटा कंदा करबास रे তুমি একা যা আমি গায় ঘর হইবি রে মেটা তুমি একা যা মই ইদির মাইজি তকলে রে ভোকে নাই মেটা তুমি একা যা রে আমি যা তুমি একা যা মেটা এ দে আলে কালি বিবাহ করে আসি রে আইবা কা চই রে আইবা কা চাই রে ওই। মকে বন্ধা বিবাহ করে আসি রে यार ये दे नंबर देला आछ रे मेटा ওই রে আর জনি মিজা জিবু গাঁর লোক অলপ ডাকু ওই ডাক बेकार कथा बंद कर शीघ्र आसब नहले महाराज आसिले दुई जन को ढेली देव ওই আইবাটা আইবু রে রে কাই বেটা আইবু গাই তোর আই কাই গোটা কালে আর তোর লাছ রে মেটা দেখ দো ওই একা এটা কাইটা বলবা কাই গোটাই খাঁটা বলবাই কাইটা বলবে यार রে ও তো ডেম আছে ए बुढ़ी बहुत बक बक करू शीघ्र आसब लेट करबनी हला আরে যা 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 আমি আইবু ওই রে আমায় কেনটা করবু রে এ মেটা কেন্দা করবু রে মেটা কেন্দা করবু পিলা নাই কি টকি নাই রে মেটা কেন্দা করবু ওই রে কেনটা করবু আমার সংসার ভাসি যাইছি রে এতে তুই গলে মুই নাই মুই গলে তুই নাই রে মেটা আমার সংসার বাসি যাইছি রে ওই রে মেটা কেনটা করবু রে এ আমার সংসার বাসি যাইছি রে আমার বুয়া बुढ़ी गला रे मेटा आज आमर घर फासी गला आमर घर गोटे आमर घर पाली पड़ला आज आज असुराम के गिलू आइबे मरी गलु बाबा हमके पिला नहीं टोकी नहीं भांगी जीव सुना संसार भांगी जीव सुना संसार असुर करिब मते आहार रहिचु केवल स्त्री पुरुष नाई केही पुत्र नाती आमर थिले बंधु भाई फंते साहोई थिले बंधु भाई फंते साहोई छीन छत्र हेब घर दुआर पशिगला
মেটা কেনতা করবু রে মেটা আমার সংসার বাসি গলা রে আমার রাজা আমার সংসার বাসি গলা ভাঙি জীব সোনা সংসার অসুর করিব মতে আঘর রগিছু কেবল স্ত্রী পুরুষ নাই কেই পুত্র নাতি আমর নাই কেই পুত্র নাতি আমর বুড়ি গলার বেটা ইলু বুড়া বুড়ি জনে জীব ছাড়ি খাউখিলো দোয়ে আমি খোঁজিলড়ি অকস্মাতে কাল বিপত্তি আসিলা বিনা মেঘে বজ্র খাতা গলা বড়ি সরি গলা বেটা বিনা মেঘে বজ্র খাতা গলা বড়ি চারিয়াড়ে তো সতিক ঘটিলা নারা মারিয়াছিল প্রলয় সমুদ্র জুয়ার ভাঙি জীব সোনা সংসার অসুর করিব মতে আঘর রগিছু কেবল স্ত্রী পুরুষ নাই কেই পুত্র নাতি আমর নাই কেই পুত্র নাতি আমর বুড়ি গলার রামা पानी दियो भाई पानी पीवे भाई पानी दियो भाई बाबूजी परा तुझी के धर धर माँ बापा काईकि कांद बबाल चलीची कांद बबाल चाड़ी आमको पानी टिके देव कि मो कनिष्ठ भाई हेमंत क्रुदा तुषारे अत्यंत क्रुदा तुर होईची दयाकरी तार शोष मेटाओ माँ बापा मंत्री पानी मांगू बस बुढ़ा पिला मना रे पानी पुना नानलार रे बाबू नानलार एब कांदी कांदी कोटनाल बसी जाइसी आचे आकी चिपड़ा बांध जाते बाबू पानी पुना नानलार रे चाय चदर करे मांगी काय बीस
ଆପଣ କ'ଣ ଜାଣିନାହାନ୍ତି ପାଣି ପୁରାଣ ଏକ ବୋଲି ମରିବା ବେଲେ ପାଣି ମଧ୍ୟ ଦେଉନାହାନ୍ତି। ଦିଅ ମା ମୋ ଭାଇର ଜୀବନ ରକ୍ଷା କର। नियाय बाबू नियाय रे हम पण तो मोर भी बेते गटे ओसुर खबर पटेला आचे ଦିଅ ମା ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ୁଛି, ମୁଁ ତ ଗୋଡ଼ ଧରୁଛି। ଦିଅ ना दरबे बाबू ए बाबू गड़गुड़ा खाल ना दरबे पानी आल नियाय बाबू तू चादर कर मांगे काय बिसरे जा ना दरबे रे बाबू तू या चादर कर मांगे काय बिस भाई ए भाई मते जल्दी पानी टिके आनी दे भाई नकले मु मरि जेबे भाई ये में टायर काय लगोर टाका आनला रे दिक काय लगोर गोटा काले आनला रे ओ एका मदुआ केंदा ये पिला ने रे को लगोर मत बुदा काय लाच के अंदर आले हमर पिंडा तने बाती करसी ଦିଅ ମା ମୋ ଭାଇର ଜୀବନ ରକ୍ଷା କର। नियाय बोले तो भाषा नियाय बाबू तू या चादर कर मांगे काय बिस जा रे ଦିଅ ମା ମୋ ଭାଇର ଜୀବନ ରକ୍ଷା କର। ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ୁଛି, ମୁଁ ତ ଗୋଡ଼ ଧରୁଛି। ये में टाइप ला भाषा नियाय रे ओ एका तू जा रे बाबू या चादर कर मांगे काय बिस ओय रामाई कायला मेटा एतकी गोलगोलाई मागलाई नि रे गोलगोला आले की फल पलायले रले तो देबी रे मेटा ओय रे मै पनि पुना कन्टेक्ट देस रे मैं पानी बल बस नहीं आए रे मेटा अब दिया है तो काय बाटा मिसर दियास ये मेटा नहीं आई रे कंदा करबू आई कन्टेक्ट के दियास रे हले दे बेटा दे बुझे मेटा किनिक पर आछे मैं बुले आले काय भी बोल तो संगाई लिया रे मेटा ओय रे एतकी गोलगोलाई ये मागलाई पिलामन ये दे पानी दे बेटा देबी जगटे सत्य करले पानी देबी ହଁ ମା ଆମେ ସତ୍ୟ କରିବୁ। ମା ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତିରୁବାର ସତ୍ୟ। ଆପଣ ଯାହା କହିବେ ଆମେ ତାହା କରିବୁ। ଆମର ବାପା ମା ବନ୍ଧୁ ଭାଇ କେହି ନାହାନ୍ତି। ଆପଣ ଯାହା କହିବେ ତାହା କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ। କୁହ ମା ବାପା। ये दे पिलामन हमर देश गोटे मनुष्य किया राखिया साइला आछे हम गागा के डगरा कोराइला आछे हम गाज बुढ़ा बुढ़ी के काय सिबरे पिलामन ଓ ଆପଣ ସେଥିପାଇଁ ଚିନ୍ତିତ ବୁଢ଼ୀମା। ମୁଁ ତ ସେ ଔଷଧର ଖାଦ୍ୟ ମୁଁ ହେବି, କିନ୍ତୁ ଆମକୁ ପାଣି ମଧ୍ୟ ଦିଅ। अले बसा देबे पिलामन देबी आछे पानी रे ହଁ ମା ଆମେ ବସୁଛୁ। अरे पुत्रଙ୍କ वचन ଶୁଣି ଦି ଜଣ ମନେ ଆନନ୍ଦିତ ଗଲେ ମାଠିଆରେ ଆଣି ଦଇ କାଞ୍ଜି ପାଣି ପିଇବାକୁ ତାଙ୍କୁ ଦେଲେ ଧନ୍ୟରେ ବିଧାତା ଦୂର କଲୁ ଚିନ୍ତା ए मेटा बुके रले कान रे डकर डकर काई देले रे मेटा ଆମ ଭାଇ केबले काई रले केबले नहीं रे मेटा जम मानिले खंदा काळ फास दौड़ी छिंडाई देलु अति खरसित होई गौडुणी खाइबाकु तांकु देला भावती आमर मृत्यु जग जाई अन्य कपाळे पडिला କ'ଣ ଭାବୁଛ ବୁଢ଼ୀମା ବୁଢ଼ୀ ବାପା କେଉଁଟାରେ ଅଛି ଔଷଧଙ୍କ ଖାଦ୍ୟ ଦେଖାଇ ଦିଅ। तो पिलामन गाँ गाँ के डकरा कोराइला आछे राजार बेटी के काली पर दिन मा मनुष्य किया रख्यास नेला आछे पन रे सत्य रे बाप मोर जन असुर के मारी पारसी बल्ले राजार बेटी के विवाह देसी मन रे बाबू मन राजार बेटी के विवाह देसी रे सत्य काय
মারিবা না বলতে তোমার মোটে চিড়িয়া ফুটছি তাহলে আমি আসুছি মা আসুছি বাপা তেবে চালো ভাই সেই গুম্পাস্থলে ধীরে ধীরে মা যা তোরে পিলামন আমি আসুছো এতে বড়ে না যা বড়ে না গুম্পা ভিতরে সইরেছি দদ্দু তা গিজড়ি রসি রে গুন্ডি মান মাছর মাছ জমতে রে ভাই তাহলে আমি তাহলে আমি আল্লাহ আসুছি বল জবাই না চলো ভাই শীঘ্র দিবা চলো হ্যাঁ ভাই এতে ডক্টর ডক্টর না যা রে বাপ মনে তাহলে আমি আসুছি মা আলে পিলামন ধীরে ধীরে যা রে এ বাবু ধীরে ধীরে মা যা রে ডক্টর ডক্টর যা তুই রে ওই ডক্টর ডক্টর না যা এ পিলা ডক্টর ডক্টর না যা রে এ পিলা এ মেটা গোলাই রে আ দে বায়া বায়া এ পিলা বায়া বায়া রে এ পিলা টাটা টাটা আ দে মেটা গোলাই রে আ দে কমনে ভিতরে অলবা ঠিক দোকা এ মেটা দে গোলাই রে বইয়ে দিস কি বাউলি বইয়া বেটা নাই মেটা গোলাই রে গলাই দিকে টাকা রে পিলা বাই বায়া এই যে জিবা দায়ন কি বলবে তো টকি মন ওকে বাই বাই বলবার এ টকি মন আনতি বলবে যে এবার গলে বায়া বায়া বলবে মুই পন বায়া বায়া টাটা টাটা লাগ দেলি আছে বাই হ্যাঁ বাই বলবাই এ বাই বাই টাটা বায়া বায়া তো বলবি আছে মেটা বায়া বায়া নয় ইয়া দে বলে পর এতে আমি স্যার জুতে পাগি পাগি না রু बेटा, हम करके दाई पर निको काम कर रहलु गुन तो हमके चोकरो आर करला ने ও একা সত্যি একা सत्यारे मेटा के एंती नुको काम कर रबारा मरबा जिबा लोक पन दोन कादक दी रबारा तेबे साका होय बारे मेटा ওই তুই না দেও বলতে রে দিস না या दे नले हमके गुला गुला गिलताबे गुला गुला आगताबरे मेटा केनता करतुबे সত্যি একা নে ओय আর জুতে বে আমি अरे जुबे मेटा আর জুবে अरे जुबे জুতে রে ले मेटा अरे जुबे अरे जुबे